सुनो, वो पेंटी धराए तेला कल फतका बना डरबे। कल साड़ू आए वाले, ओकर फेवरेट हे। अउ अपन बूता जल्दी जल्दी निपटा, अउ घर के चारों तरफ पोछा लगा, एकदम चकाचक दिखना चाहिए सफाई के माफिक। अउ सुन बे, जल्दी से अपन काम निपटा, अउ जितना भी सामान पड़े हे ना, एती तेती, ये वो कहाँ ती, सब ला अपन अपन जगह रख, एकदम सपाचट दिखना चाहिए रूम। अउ जितना भी तोर कपड़ा लत्ता हे ना, साफ सुथरा दिखना चाहिए, एकदम महल बरोबर, समझे ना? अरे बाप, मौसा आए वाले हे, कोनो सफाई मंत्री नहीं आए वाले जो इतना सफाई दिखाही हमन। अबे, तैं अपन मौसा जानस नहीं, अगर चाय में मक्खी घलो गिर जथे ना, तो दुकानदार ऊपर केस कर देथे। एकदम साफ सुथरा चाहिए ओला घर, तभे वो रुकही। अउ तैं ह साले ज्यादा सीआईडी बने के कोशिश मत कर, जो बोलत हूँ वो कर। चल बे, ओती बर काम कर। हाँ साड़ू, अरे ये दे तोरे व्यवस्था करवात रहों यार, काम पुता। अबे, सुने हों कि तोर विदेश में रहिथे तेन मौसा आए वाले हे। और नहीं तो का? ये बात सही है कि विदेश के भिखारी मन भीख मांगथे, त इंग्लिश बोल के मांगथे? डांड़ पछाड़ के टूरी दिखे भूरी भूरी, घूमे ले आबे ओ मोर तुलप गांव के गली खोर मा। तैं बैठे ले आबे। अरे राम राम साड़ू, राम राम साड़ू, राम राम। अरे दीदी नमस्ते, आशीर्वाद दे, सब बने रहो। अबे हरामखोर, चल पाँव पर बे मौसा के। हाँ, पाँव परत हँव मौसा। अब बेटा जियत रह, खुश रह, मजे में रह। ये ले बैग पकड़, मिठाई उठाई ये रख के खा लेबे, हाँ? हाँ, ले रख, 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 रख। तो साड़ू, आए में कोई तकलीफ तो नहीं होइस ना? अरे तैं फोन लगा दिए होते मोला, भेज देतेंव स्टेशन ले लइका ले बर तोला। अरे साड़ू, मोर ना अपन एक फंडा है कि इंसान ला अपन रास्ता खुद तय करना चाहिए, चाहे सफलता हो या घर के पता, परदेसी खुद डिसाइड करथे। का समझे? हाँ, हाँ, समझ गयो। अरे ले ना भैया, काहीं नहीं होय। हैं? थक गए हो तो दूर ले आए होबे, मैं पानी लाथों, ले, ले बैठ। अरे दीदी, रहन दे, नहीं लगे। अरे रहन दे, रहन दे, नहीं लगे, तो अपन रोज कह देते, रहन दे, रहन दे, रहन दे, रहन दे। अब बेटा, पढ़ाई लिखाई कैसे चलथे? सब बढ़िया? का बढ़िया भैया, पढ़ाई लिखाई में एको ठो ध्यान नहीं रहे, बस एती तेती घूमत रहिथे, पूरा नालायक हो गए हे। मैं तो कहिथों ना, ये पूरा बिगड़ गया अपन दोस्त यार सब। अच्छा। अरे का बताऊं साड़ू, मैं तो लइका ले परेशान हो गया हूँ। अरे ये साल कैसे तैसे ना एकर बिहाव कर दूं बस। कैसे? अरे नहीं मौसा, वो छुट्टी होथे त दोस्त मन जबरदस्ती भट्टी कोती लेग जाथे। मैं दारू नहीं पिए करों, उमन पीथे, मोला साथ में बस जाना पड़थे। अब नहीं जाऊँ तो उमन ला बुरा नहीं लगही? का सोचही मोर बारे में? ए बेटा, जिंदगी ऐसे जियो कि खुद ला पसंद आए। दुनिया वाले के पसंद तो हर पल बदलत रहिथे। अउ एक बात ना मोर कान खोल के सुन ले, इंसान ला हद से भी सीधा साधा बन के नहीं रहना चाहिए, काबर कि जंगल में सबसे पहली सीधा पेड़ ही काटे जाथे। ये सारे अपन दोस्ती यारी में बिगड़ गए। अब बेटा, सच्चा दोस्त वही होथे जो सही समय में सही काम में साथ दे, बुरे वक्त में साथ छोड़ जाए, वो दोस्त नहीं, गोस्ट होथे। अउ आज के डेट में सच्चा दोस्त मिलना मतलब भीड़ बस में खाली सीट मिलना। का समझे? ए साड़ू, 50 रुपया के चेंज दे। ए ले बेटा, 50 रुपया धर, ओ ऑटो वाले ना, ओला जाके दे के आबे, जा। जा, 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 जल्दी जा, नहीं तो भग जाही वो। जल्दी जा। ওরে পাগল হয়ে যাব আমি, পাগল হয়ে যাব, ওরে পাগল হয়ে।